पुलिस ला सूचना मिलिस कि एक घर में एक महिला के लाश हे। जैसे उमन ला यह खबर मिलिस, तुरते अपन दल बल के साथ में वो घर के लिए रवाना होइस। जब वो घर पहुंचिस तो वहां पे जाके वो मन ला अपन नाक में कपड़ा रखे के जरूरत पड़िस, काबर कि पूरा घर में तेज दुर्गंध फैले रहिस, जेकर से ये पता चलिस कि वो लाश हा सड़ चुके हे, यानी लाश कुछ दिन पुराना हवे। वो मन हा वो जगह के अउ लाश के बारीकी से मुआयना करिस तो पता चलिस कि घर भर में पूरा खून के छिटका फैले हे। वही जब लाश ला गौर से देखिस तो पता चलिस कि लाश के सिर के ऊपर चोट के निशान हे। ये निरीक्षण से पुलिस के लिए साफ हो गे कि ये मामला हत्या के ही हरे। फिर ओमन ह अनजान हत्यारा के खिलाफ अपराध पंजीकृत करिस अउ तहकीकात में जुट गिस। तो कौन रहिस संगवारी वो महिला जेकर खुद के ही घर में हत्या कर दे गे रहिस? आखिर ओकर कातिल कौन रहिस? अउ ये पूरा मामला आखिर का हरे? ये सब के बारे में आप मन हा ये वीडियो में जानहू। तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है मोर चैनल जेकर नाम है माही छत्तीसगढ़िन अउ मोर नाम है माही। ये घटना भी हमर छत्तीसगढ़ के ही हरे संगवारी हो, बलरामपुर जिला के। उंहचे एक थाना हवे कोरंधा, ओकर पास में एक गांव जवाहर नगर। ये घटना उंहचे के रहिस। 3 जुलाई 2023 को पुलिस ला सूचना मिलिस कि जवाहर नगर के एक घर में एक महिला के लाश हे। पुलिस ला जैसे एकर सूचना मिलिस, वो मन तुरते वो घर के लिए रवाना होइस, घर में गिस। पुलिस जैसे घर में पहुंचिस तो वहां पे तेज दुर्गंध आत रहिस हे, जेकर से ओमन ला पता चलिस कि लाश ह सड़ चुके हे। ये लाश हो ना हो 3-4 दिन पुराना हरे। जब ओमन बारीकी से निरीक्षण परीक्षण करिस तो पता चलिस कि लाश महिला के हरे। लाश के उम्र यही कोई 40-45 के बीच के होही। लाश के सिर के ऊपर कोई चोट के निशान हे। ऐसे लगत हे कि कोई भारी तेजधार हथियार से ओकर सिर पे वार करे गे हे, जेमे खून भी बोहा हे। खून के छिटका मन ह पूरा घर भर में फैले हे। पुलिस वाला मन ला पूछताछ में पता चलिस कि ये मृतिका महिला के नाम बिलासा बाई उरांव रहिस। ये विधवा रहिस, लेकिन एकर बेटी ही हवे एकर साथ। लेकिन फिलहाल वो हा अपन पति के साथ में हिमाचल प्रदेश घूमे बर गे हे। अउ ये भी पता चलिस कि एकर पति के मृत्यु के बाद में ये अपन ससुराल ला छोड़ के इंहचे जवाहर नगर अपन मइके में आके रहत रहिस। ये सब बात ला बिलासा बाई उरांव के ओकर चाचा बताथे, जे सबसे पहली बिलासा बाई उरांव ला मृत अवस्था में देखिस, काबर कि वो हा 2 दिन से बिलासा बाई उरांव ला नइ देखे रहिस। ओकर चाचा ये भी बताथे कि पिछले 2 दिन से मैं हा बिलासा बाई ला नइ देखे हों। वो ये भी बताथे कि अक्सर बिलासा बाई हा अपन रिश्तेदार के घर में चल दे। तो ये बार भी हमन यही सोचेन कि बिलासा बाई कोई रिश्तेदार के घर में गे होही। तब मैं हा जब घर के पास से बुलकत रहेंव तो ये जो बिलासा बाई हा जो बकरी पाल के रखे हे, ओकर आवाज आइस। तो मोला लगिस कि बकरी मन हा भुखाए होही, चारा पानी दे देथों। मैं हा दरवाजा ला खोल के घर के भीतरी आए हों, तो ये सब ला देख के मोर होश उड़ गे। मैं तुरते आप मन ला फोन करके यहाँ पे बुलाए हों अउ एकर बाद में कुछ भी नहीं जानों। पुलिस वाला मन हा ये प्रारंभिक जांच अउ पूछताछ करे के बाद में बॉडी के पंचनामा करा के वो ला पीएम बर भेजिस। 2 दिन के बाद में पीएम रिपोर्ट भी आ गई, जेकर से ये साफ पता चलिस कि बॉडी के साथ में रेप करे गे हे, फिर ओकर कुल्हाड़ी जैसे कोई धारदार हथियार से हमला करके ओकर हत्या करे गे। अब यहाँ पे ये मामला हत्या के साथ में रेप के घलो हो जाथे। पुलिस वाला मन के लिए डबल प्रेशर हो गे कि 45 साल के लगभग एज वाली महिला के साथ में कोई ऐसे दुष्कर्म कैसे कर सकथे, वो भी खुद एकर घर में घुस के। पुलिस वाला मन ह अपन छानबीन ला अउ तेज कर दिस। बारीकी के साथ में एक एक पॉइंट ला नोट करत रहिसे, जांच पड़ताल करत रहिसे। पूछताछ में पुलिस ला ये पता चले रहिसे कि 1 जुलाई के बाद में बिलासा बाई ला कोई देखबे नहीं करे रहिसे। तो पास पड़ोस से वो मन हा 1 तारीख के पहली जो कोई भी ये घर के आसपास या बिलासा बाई के घर में आए गे होही, ओकर बारे में जानकारी इकट्ठा करिस। तो पता चलिस कि वही गांव के दो लड़का, जेमे के एक के नाम द्वारका प्रसाद उरांव उर्फ सीसू, जेकर उम्र लगभग 19 साल हवे, एक अउ शख्स जेकर नाम मंगासराय उरांव, जेकर उम्र 33 साल हे। वो दोनों कोई ला एकर घर के आसपास देखे गे रिहिस। अब पुलिस मन ला एक हिंट्स मिल गे रिहिस हे। वो मन ह तुरते सीसू अउ मंगल ला उठाए के तैयारी करिस, जब उंकर घर गिस तो पता चलिस कि ये दोनों बंदा अपन घर से गायब हे। लेकिन पुलिस जब ओकर घर वाला मन ला चमका के पूछिस, "बताओ आखिर ये दोनों कहाँ हे?" तो वो मन हा बताइस कि रेलवे स्टेशन। दरअसल ओ मन हा भागे के जुगाड़ में रहिस हे। पुलिस वाला मन ला पता चलथे कि वो मन हा रेलवे स्टेशन में हे, झारखंड जाए बर निकले हे। तुरते पुलिस वाला मन रेलवे स्टेशन पहुंचिस, वो दोनों कोई ला हिरासत में ले लिस, थाना लाइस अउ पूछताछ करिस। पूछताछ में ये दोनों कोई अपन अपराध ला कबूल करिस। ये मन कबूल करिस कि यहीच मन हा बलात्कार अउ हत्या ला अंजाम दे हे। पूरा मामला के डिटेल से जानकारी मांगथे पुलिस वाला मन हा, तो वो मन हा अपन करनी ला पूरा विस्तार के साथ में पुलिस वाला मन ला बताइस। 1 जुलाई के दिन हरे, दोपहर के, दोपहर 12-1 बजे के टाइम रहिस हे। हमन हा बिलासा बाई के घर आहन। बिलासा बाई ला पूछेन कि हमन मन सन में शराब पीबे का, तो वो हाँ बोलिस। अब हमन हा तीनों के तीनों बैठ के शराब पीन। कुछ देर के बाद में बिलासा बाई ला ज्यादा चढ़ गे। हमन भी थोड़ा थोड़ा चढ़त रहिस हे। वही टाइम में द्वारका के नीयत हा ओकर ऊपर खराब हो गे अउ ओकर संग में वो जबरदस्ती करिस, जेकर विरोध बिलासा बाई करिस, लेकिन दारू ज्यादा चढ़े रहिस हे, तो वो हा ज्यादा कुछ नहीं कर पाइस। थोड़ा देर में पूरा मामला शांत हो गिस। ये तीनों कोई फिर से शराब पीस। वो मन बताथे, जैसे दोबारा हमन पिएन, ये बार फिर से हमन हा जबरदस्ती करे के कोशिश करेन, लेकिन ये बार बिलासा बाई हा जोर जोर से चिल्लाना चालू करिस कि अगर तुमन हा मोर संग में जबरदस्ती करहू, तो चिल्ला चिल्ला के मैं पूरा गांव वाला मन ला इकट्ठा कर लूहूं अउ तुम्हर कारनामा के बारे में बताहूं चिल्ला चिल्ला के। अतनी बस सुनना रथे कि ये दोनों कोई हा अपन दिमाग लगाथे, जेमे द्वारका उर्फ शिशु हा पास के रखे टंगे ला उठा के ओकर ऊपर वार कर देथे। अउ वही मंगल हा ये चिल्लाए मत करके कपड़ा से ओकर मुंह ला बांध देथे। जब हमन ला यकीन होगे कि ये मर गे, तब हमन वहां से चुपचाप निकल गए, लेकिन हमन बहुत डरात रहे, इसीलिए जा जाके बिलासा बाई के घर के एक एक चक्कर काट के आन, दूरिया से देख के कि कहीं कोई ला ये बिलासा बाई के मौत के बारे में जानकारी तो नहीं होहे, कहीं पुलिस केस तो नहीं होहे। लेकिन जब पुलिस वाला मन ला देखेन तो हमन भाग के झारखंड जात रहे रिश्तेदार के पास में। ये सब बात ला वो पुलिस वाला मन के सामने बताइस। तो संगवारी हो, आज की कहानी के सबक, अभी के टाइम पे शराब के सेवन फैशन बन गए, चाहे लेडीज हो चाहे जेंट्स। लेकिन संगवारी हो, शराब के सेवन करने वाला इंसान मन हा ये बात ला भुला जाथे कि शराब के सेवन हा खुद के शरीर में रोग पैदा करथेच करथे, साथ ही समाज में भी अपराध जैसे रोग ला जन्म देथे। तो आज के सबक, शराब से दूर रहो, अपराध से दूर रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, अपन अउ अपन घर परिवार के ध्यान अच्छा से रखो। तो आज के लिए मोला दो विदा, मैं आप मन ला मिलथों परसों रात के 8 बजे एक नवा कहानी में। तब तक के लिए जय।